सभे मगहिया भाई बहिन के भुलेटन काका के राम राम। आथिन मगहिया खबर में सुनथिन देश दुनिया के खबर। होली के रंग में रंगे रगल हे देश, जगह जगह मनावल जा रहल हे होली मिलन समारोह। राज्यसभा लेल नामांकन जारी, राज्यसभा लेल सीट कम हे, उम्मीदवार हथ बेसी, पार्टी के हो रहल हे परेशानी। राष्ट्रपति द्रौपदी मुर्मू प्रचंड हेलीकॉप्टर में उड़ान भर के रच देलन इतिहास। सुप्रीम कोर्ट कॉलेजियम 9 वकील के पटना के जज बनावे के देलक मंजूरी। राज्य भर में भिखारी सभे के सर्वे करावल जा रहल हे। शराब घोटाला मामला में दिल्ली के पूर्व मुख्यमंत्री अरविंद केजरीवाल आउ डिप्टी सीएम सिसोदिया के वरी कर देवल गेल। कोर्ट कहलक सीबीआई गढ़लक हल साजिश के कहानी। बर्ड फ्लू के आशंका के चलते बिहार में अलर्ट जारी, पटना जू के 7 मार्च तक कर देवल गेल बंद। यौन शोषण मामला में अविमुक्तेश्वरानंद के परेशानी दिन पर दिन बढ़ल जा रहल हे, उ नार्को टेस्ट ले तैयार। कोलकाता के आसपास भूकंप के झटका महसूस कैल गेल। हरियाणा पुलिस कस्टडी में गया के सीआईएसएफ कांस्टेबल के हो गेल मौत। पाकिस्तान अफगानिस्तान के बीच लड़ाई जारी, पाकिस्तान के 55 सैनिक तब अफगानिस्तान के 133 लड़ाका के मारे जाए के है सूचना। पाकिस्तान के कुछ पुलिस चौकी पर अफगानिस्तान कब्जा जमा लेलक, ऐसन खबर आ रहा है। ईरान अमेरिका के बीच परमाणु वार्ता शुरू। नेपाल में 5 मार्च के होवे वाला आम चुनाव से पहले 2 मार्च के आधा रात के बाद भारत नेपाल सीमा के सील कर देवल जाए। अफ्रीका से भारत में 8 गो और चीता मंगावल जाए। गया जी नगर निगम के 572 करोड़ के बजट पास कैल गेल है। गया जी के स्मार्ट सिटी बनावे के है योजना। गया के 16 प्रखंड में बनावल जाए सब्जी बिक्री केंद्र। आमस के अकौना गांव भीर एगो कार तालाब में डूब गेल, जेकरा चलते एक आदमी के ई चलते मौत हो गए कि वो सीट बेल्ट लगौले हल। न रहलन आचार्य कुल के वरिष्ठ सदस्य आओ मगध विश्वविद्यालय के पूर्व भौतिकी विभागाध्यक्ष डॉक्टर घनश्याम सिंह। आओ अब कुछ खेल के समाचार। टी20 विश्व कप में कल इंग्लैंड न्यूजीलैंड के 4 विकेट से हरा दिलक, जेकरा चलते पाकिस्तान के सेमीफाइनल में खेले के आशा के किरण जगल है। भारत के हरा के ऑस्ट्रेलिया लगतरिये 12वां बेर एक दिवसीय महिला वनडे सीरीज भारत से जीत लेला। भारतीय धाकड़ बल्लेबाज रिंकू सिंह के पिता खान चंद्र सिंह के लम्हर बीमारी के बाद हो गए निधन। जम्मू कश्मीर रणजी ट्रॉफी जीते से एकदम करीब पहुंच गया है। 5 मार्च के पटना में आयोजित कैल जाए मैराथन। चल चली एक बार फिर से अपने सभी के भुलेटन काका के राम राम।